ऐसे उदास काबर बैठे हस? अरे भैया, आज ना एक झन आदमी मोला आन तान कहत रहिस यार। काय आन तान कहत रहिस हे? कहत रहिस हे कि साले कैसे कैसे वीडियो बनाथस बे, तोर वीडियो मन तो आदमी मन ला दारू पिए में बढ़ावा देथे, ऐसे वैसे होए कहत रहिस। अरे चिंटू भाई, ऐसे आदमी मन के गोठ बात ला धरबे ना त ते भूख मर जाबे, समझे? आदमी मन तो कोई भी कुछ भी कही, सही काम करबे तभो ले गलत हे कही, त का ऐसे आदमी मन के गोठ बात ला धर के ते मुड़ धर के बैठ जाबे? ऐसे बिल्कुल मत करे भाई। कोन चुतिया कहत हे ना, तेला कहन दे, कछु कहे, कोई कछु कहे, ते अपन काम कर। एक ठो बात बता मोला, कोई आदमी कहे में कोई दारू छोड़ देथे कि कोई आदमी कहे में कोई दारू चालू कर देथे? ऐसे नहीं होय। अगर होतिस ना, त भारत भर में कोई भी आदमी दारू नहीं पीतिस। काबर कोई डौकी ऐसे नहीं है, जे अपन डौका ल नहीं कहिस होही कि दारू झन पी करके। तो कोई कछु कहे, कछु करे, ते अपन काम कर भाई, जाने। हाँ भैया, बात तो एकदम सही कहत हस ते। वैसे कोने कहत रहिस बे? अब ले रहन दे भैया, कोन कहत रहिस भाई के नाम जान कुछ कहा सोचे। अरे पगला, दिवाली के सीजन चलत हे, उदास रहिबे त कैसे चलही? टूरा मन कार्ड पत्ते खेले बलात हे। ए ले धर, लाल के लेके आबे एक ठन। दोनों भाई मारबो त चलबो, आज पैसा ला लोरबो भाई पूरा। तो दारू पीहूँ रे, टोटा के आज ले दारू पीहूँ, मैं तो दारू पीहूँ जी, आज खुशी के मौका हे, दारू पीहूँ। कोई अपने बारे में कुछ कहता है तो उसे कहने दो, कोई अपने बारे में कुछ कहता है तो उसे कहने दो। हम बुरे हैं साहब, हम बुरे ही रहेंगे। यस, चियो, चियो। तो अपने कोई फर्क नहीं पड़ता भाई, कोई कुछ भी कहे अपने बारे में। तो और ऐसे कोई ला भी, कोई आदमी मन ला ऐसे ओकर काम बुता के बीच में, ओकर लाइफ में ऐसे रोक टोक करने वाला मन बर बा, मोर पास दो ठो वर्ड है, जीएम।